पुष्पा सिंह ह सांसद रामविचार नेताम ऊपर तंत्र मंत्र करके मारे के षड्यंत्र के लगाइस गंभीर आरोप। कांग्रेसी विधायक के कहना हे के मिर्चा के हवन करा, सात बोकरा के बलि दे तंत्र मंत्र के जरिए सांसद करवाना चाहत हे ओकर हत्या। सीएम भूपेश बघेल दंतेवाड़ा जिला के करिस दौरा, करोड़ों के विकास कार्य के दिहिस सौगात, मां दंतेश्वरी के करिस दर्शन। प्रदेश म पल्स पोलियो अभियान के होइस शुरुआत। 3 दिवसीय पोलियो कार्यक्रम होही संचालित। 0 ले लेके 5 बछर के सब्बो लइका मन ल पिलाए जाही पोलियो रोधी दवाई। राजधानी रायपुर म फेर रहिस पानी के संकट। नगर निगम के 15 ले जादा वार्ड के छह टंकी मन म नइ होइस पानी के सप्लाई। रायपुर के खम्हारडीह इलाका म डबल मर्डर से फैलिस सनसनी। घर के अंदर बेड म मिलिस पूर्व मंत्री के बहू अउ पोती के लाश। घर म ही छिपे रहिस कातिल, पुलिस आरोपी ल करिस गिरफ्तार। प्रदेश म फेर लौटिस जाड़, पेंड्रा रोड अउ बिलासपुर म शीतलहर, रायपुर म 4 डिग्री गिरिस रात के पारा, शीतलहर के संभावना। कांकेर जिला के धुर नक्सल प्रभावित इलाका म नक्सली मन बीच बाजार आरक्षक के गोली मार के करिस हत्या। गोलीबारी म एक ग्रामीण ला घलो लगिस गोली, जेला इलाज बर लाए गए अस्पताल। दंतेवाड़ा म आदिवासी मन के सांस्कृतिक धरोहर के पहचान देवगुड़ी के सरकार करावत हे निर्माण, जेकर लोकार्पण करही मुख्यमंत्री भूपेश बघेल। राजधानी रायपुर म इलाज के बहाना म ठगी करे के एक हैरान कर देहे वाला मामला हे आघू। एक महिला ह डॉक्टर समेत दू लोगन ऊपर आर्थराइटिस के इलाज करे के बहाना म 3 लाख रुपया ठगे के लगाए हे आरोप। कोरबा जिला के कुसमुंडा म एसईसीएल के भूविस्थापित मन खदान कराइस बंद, कहिस जब तक नौकरी नइ तब तक नइ चले दन खदान। अहिंसा के प्रतिमूर्ति महात्मा गांधी के बलौदा म मनाइस 73वां जयंती। कांग्रेस कार्यकर्ता मन गांधी के प्रतिमा म करिन माल्यार्पण। नवनियुक्त कांग्रेस ब्लॉक अध्यक्ष संगीता सोनी ह कहिस, गांधी भारत के संगे संग भारतीय स्वतंत्रता आंदोलन के रहिस प्रमुख राजनैतिक अउ आध्यात्मिक नेता। सीएम भूपेश बघेल केंद्र सरकार ऊपर साधिस निशाना, कहिस लाल किला के घटना ले देश ह होय हे शर्मसार। अउ कहिस दिल्ली म पुलिस केंद्र सरकार के हे, फेर काबर होइस अइसन घटना? किसान आंदोलन ला बदनाम करे के ए षड्यंत्र, मोदी अउ शाह के साथ फोटो खिंचवाए वाला कहां हे दीप सिद्धू? दंतेवाड़ा म मुख्यमंत्री के सभा म जावत ग्रामीण मन के भरे ट्रक म होइस जबरदस्त टक्कर, एक के होइस मौत, कई ग्रामीण मन हो गए घायल। टक्कर के बाद ट्रक बैरिकेड तोड़ के घर म जा घुसिस। बलौदाबाजार जिला के पलारी म दिखिस पोलियो के धुन। पलारी ब्लॉक के जम्मो ग्राम पंचायत मन म पिलाई गइस पोलियो। हजारों लइका मन ल मिलिस पोलियो के दवा। पोलियो बूथ म कोरोना ल देखत हुए मितानिन मन के द्वारा बरते जाथे सावधानी। साथ म लइका मन के परिजन मन ल स्वास्थ्य के प्रति देहे जावत हे जानकारी। बीजेपी महिला मोर्चा के प्रदेश कार्यकारिणी अउ जिला अध्यक्ष मन के करे गइस घोषणा, जेमा सीमा संतोष साहू ला रायपुर शहर जिला अध्यक्ष करे गइस घोषित अउ सोना वर्मा ला बनाए गइस रायपुर ग्रामीण जिला अध्यक्ष। तिल्दा नेवरा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म अस्पताल के डॉक्टर अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन के उपस्थिति म 0 से लेके 5 बछर तक के लइका मन ल पिलाई गइस पल्स पोलियो के दवा। छत्तीसगढ़ म सहायक प्राध्यापक भर्ती परीक्षा म बड़का घोटाला के मामला हे आघू। एक चयनित अभ्यर्थी ह शिकायत करे हे के साक्षात्कार के सूची म एक अइसे अभ्यर्थी ल शामिल करे गए हे, जेन परीक्षा म रहिस अनुपस्थित। श्री राम मंदिर निर्माण लेके पूरा देश म खुशी के माहौल हे, त उहें एक 5 बछर के लइका राघव वैष्णव राम मंदिर समर्पण निधि के अंतिम दिन अउ अपन जन्मदिन के सुअवसर म अपन जमा करे गुल्लक के 1100 रुपया राम मंदिर बर दे के समर्पण भाव के सुंदर संदेश देहिस। बालोद के गुरूर थाना क्षेत्र के नेशनल हाईवे 930 म खेरवाड़ी मोड़ कना दू मोटरसाइकिल आपस म टकराइस। हादसा म होइस एक के मौत, तीन होइन घायल। बलौदाबाजार जिला के पलारी म फेर पकड़ाइस शराब कोचिया। थाना प्रभारी सीआर चंद्रा करिस बड़का कार्रवाई। खैरासंडी निवासी एक आरोपी ला 180 पौवा मध्य प्रदेश शराब के साथ करिस गिरफ्तार, जेकर कुल कीमत हे 23,400 रुपया। जांच म जुटिस पुलिस। शहीद विनोद सिंह के स्मृति म कवि सम्मेलन के तियारी ल लेके कृति कला अउ साहित्य परिषद के बैठक सीपत म होइस संपन्न। कार्यकर्ता मन 8 फरवरी के संझा 7 बजे कन्या हाई स्कूल प्रांगण म कवि सम्मेलन कार्यक्रम के बनाइस सहमति। कृति कला अउ साहित्य परिषद के अध्यक्ष शरद यादव समेत सबो परिक्षेत्र के सदस्य मन रहिन मौजूद। श्री राम मंदिर समर्पण निधि अभियान के अंतिम दिन राम भक्त मन सहयोग राशि इकट्ठा करे बर दिखाइन आस्था। जयकारा के संग घर के द्वार म आकर्षक रंगोली अउ तिलक के संग राम भक्त मन के होइस जोरदार स्वागत। समर्पण निधि अभियान के अंतिम दिन दानदाता मन मंदिर निर्माण बर खुल के करिन समर्पण। महाआरती के संग निधि समर्पण अभियान के होइस समापन। सीपत क्षेत्र के मटियारी म जायसवाल परिवार के तत्वाधान म 1 फरवरी ले कलश यात्रा के संग करे गए श्रीमद् भागवत कथा के आयोजन। 14 बछर के बालिका कुमारी भावना किशोरी पांडे ह करही कथा के वाचन। कथा ल सुने बर क्षेत्र के लोगन मन म जम के हे उत्साह। आयोजन ल सफल बनाए बर तैयारी होइस प्रारंभ। सीपत के अयूब खान उच्चतर माध्यमिक शाला मझखंडा म एनएसएस के विद्यार्थी मन पोलियो पिलाए बर करिन मितानिन, स्टाफ नर्स अउ आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के सहयोग। राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी जीआर पुलस्त सहित एनएसएस के छात्र छात्रा मन होइन शामिल। बालोद के गुंडरदेही थाना क्षेत्र के खर्रा गांव म चाकूबाजी कर फरार तीन आरोपी ला रायपुर म पुलिस करिस गिरफ्तार। संग म राड चाकू जब्त कर पुलिस कार्रवाई कर भेजिस जेल। प्रदेश के गृह मंत्री ताम्रध्वज साहू अउ महिला बाल विकास मंत्री अनिला भेड़िया पहुंचिस बालोद के नर्रा गांव, जिहां शहीद छगन कुर्री के मूर्ति के उद्घाटन कर करिस नमन। हॉलीवुड स्टारडम सिने अवार्ड 2020 के मेक कॉलेज सभागार अग्रसेन चौक समता कॉलोनी रायपुर म छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री एसोसिएशन कति ले सिनेमा कलाकार मन के रंगारंग जलसा कार्यक्रम के रखे गे रहिस आयोजन, जेमा मस्तूरी क्षेत्र के ग्राम धुरवारी पचपेड़ी निवासी डॉक्टर सतीश साव ल सर्वश्रेष्ठ नवा अभिनेता के अवार्ड मिले ले क्षेत्र म हे हर्ष के माहौल। डॉक्टर सतीश साव सन 2020 म आए छत्तीसगढ़ी फिल्म तैं मोर लव स्टोरी फिल्म ले अपन अभिनय के करे रहिस शुरुआत। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला ला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के।